लेला बूर लेला फिर से हो वीडियो में पेलने रानी सुधरबू ना का हाल बाए भाई लोग। नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल और इस्लाम। आगे नहीं रहुआ के हंसावे खातिर एगो और भरकम भारी वीडियो लेके जो ना वीडियो में एकदम गाड़ फाल लाड़ मजा आवे वाले बा। ठीक बा ए भाई लोग, जे हमारा चैनल पे नवा बड़ा ना हई चैनल के सब्सक्राइब करा और वीडियो के लाइक करा, कैसे ये वीडियो में बड़ी मजा आवे वाले बा, बड़ी मजा आवे वाले बा। ठीक बा, तो हम तो कहम ना कि अपना हई हाथ में अपन सामान पकड़ ला, कैसे वीडियो देखला के बाद में ना मौसम जरूर बनाई भाई। ठीक बा, अगर माना तो ठीक बा, ना माना तो बादी में जाके परी घर के पिछुआरे। ठीक बा, बहिनचोद रहरी के आरे सुतलू जाके खेते खेते। तो ये भौजी काहे तू जाके खेते खेते सुतलू? हमारा घर जगह ही ना रहे या तहरा घर जगह ही ना रहे? जब सुतही के रहे तो हमारा पास में सुतू ना, बढ़िया से रजाई ओढ़ा के सुतैती और रात भर गरमैती। ठीक बा। अरे सुन भाई सुना, पहले हाई भौजी के सुन ला कि का करे खातिर खेत में गई लानी आ का करवा के आयल बानी। ठीक बा ना, जब इनका लाज नहीं खिलागत तो हमारा का लागी झाट। बहिनचोद बूर लेला फिर से हो वीडियो में पेलने रानी सुधरबू ना बतावा उ वीडियो में कौन पेलाई भइल तहार जौन फिर से बूर लेवे के कहतारू? गजब बेइज्जती है। लइका से जवान कैले लेते लेते ए भौजी तू का दे देले बाड़ू कि लइका से जवान हो गइलू? बाइंचो तनी हमरो कोनो ऐसा दवाई बतावा कि का देले बाड़ू तू। ठीक बा, का ये भाई लोग तू लोग जाने चाहता रहा कि भौजी का देते देते इतना बड़ा हो गईली, जवान हो गईली। ठीक बा, तो ए भौजी तनी बताओ ना कि का देले बाड़ू और के देले बाड़ू? ठीक बा, ए भैया लोग हई जौन भौजी बाड़ी ना हमरा तो बुझाता कि लइकइये से एकदम छिनार रहली। ठीक बा, कैसे इनकर सब सामान लेते लेते बड़ा भइल बा। ठीक बा ना, तो अगर तोहनियों के चाही हई भौजी के सामान, कैसे भौजी देवे खातिर तैयार बानी। ठीक बा, तो कमेंट में बतावा भाई लोग, हई भौजी से जरूर देवाइम। ठीक बा, ए भौजी हई जाड़ा में खाली यादव जी के देबू, हमनी के ना देबू? काहे हमनी के लाड़ कोनो साढ़ खानी बा का हो कि तहार हऊ सामान फाट जाई? पहले दोनों जोबन हेते हेते हो ए भौजी, ओ से हमनी के कोनो फर्क पड़े वाला ना। कैसे हमनी के ना जितने बड़ा रहेला उतने दबाव में मजा आवेला। ठीक बा, तो ओकर चिंता तू छोड़ा और हमनी के देवे के तैयारी बनावा। ठीक बा, कैसे हई जाड़ा में बॉडी खड़ा होता। गजब बेइज्जती है। अरे बहिनचोद बूर लेला हर बतिये में है कहबू बूर लेला। अरे जब हाउ दबाइम ना जो तार हेते हेते भइल बा तो उहो लेवे के मन करी उहो ले लेम। ठीक बा, ओकर चिंता तू मत करा, चला ठीक बा उहो दे दी है।